आज कर इस बैठक में उपस्थित हमार 10 पाड़ा कर जितना भी पाड़ा प्रेमी और हमरे कर मेहमान पाड़ा प्रेमी, जैसे मंगादा पूर्वी 21 पाड़ा से आ हैं, हमार सुका बाबू जे हमरे कर 8 पाड़ा से आ हैं, हमरे कर 12 पाड़ा से जगन्नाथ बाबू आ हैं। इस तरह से जितना भी आवल आज कर हमर सब भाई और बहन, एक बार तो हम बोल चुक रही, लेकिन फिर से हम एक बार हमरे कर पुराना राजा रोहित उरांव कर जो भी निर्णय आलक, उकर बाद हमें फिर से बोले कर जो मौका देवा था, उकर ले सबसे पहले तो हम धन्यवाद देवी तोहरे के। और हमरे कर बीच में हमार बड़का भाई जी आलक रविंद्र नाथ भगत जी, जे हमरे कर और भी एक मजबूती प्रदान कर लें, इकर ले भी हम उनके धन्यवाद देवीला और थोड़ा ताली बजा के स्वागत इके करल जाए। और हम अपेक्षा राखीला कि हमरे कर हर पाड़ा बैठक में समय अगर मिलेला तो ऐसा आदमी के आना चाहिए, ताकि हमरे के भी एक तो बल मिलेला। तो प्रयास ही कर रहेला, लेकिन कभी कभी भी बिजी रहे ना, समय नहीं देवे पा रहे ना, लेकिन हमरे अपन अनुसार काम करीला और हमरे कर हर काम के वो देखा ना, जाने ना, सराहे ना और कुछ भी कमी बेसी होवेला तो जरूर हमरे कर बीच में बात होवेला। जैसे एखन कुछ देर पहले भी कहलें कि हमरे के कैसे जतरा चलाना है, कैसे लगाना है, सब सुनला तोहरे। तो हम मूल बात आई, जैसे हमरे जो बैठ रही है राजा चुनाव कर संबंध में, और आज ये राजा चुनाव कर मामला करीब साल भर से चलते आवत रहे, जेकर में एक बार नहीं, कई बार हमरे बैठक कर काम कर ली और हमरे कर राजा रोहित उरांव बाबू के भी उस बैठक में कई बार हमरे निमंत्रण कर ली, लेकिन जे भी कारण हो, वो समय नहीं दिला, नहीं आला। लेकिन आज जब हमरे लास्ट निर्णय ले ली पाड़ा कर आदमी कि नहीं, आज जो है नया राजा कर चुनाव हमारे 10 पाड़ा में करे जाती, तब रोहित बाबू का सोचले, नहीं सोचले और आज जो है हमरे कर बीच में वो समय देवे कर और आवे कर काम कर लें और उकर ले हमरे धन्यवाद देवीला कि आज जो वो समय देवे कर काम कर रहे हैं। और जो भी है, इस एक साल कर बीच में जे भी दबाव में या जो भी पारिवारिक समस्या उकर रहे या जो भी उके समझात रहे या जो भी करत रहे या उकर पर्सनल अपन मजबूरी रहे, कोई बात नहीं है। उस सारा गलती के स्वीकार करते हुए आज जे उ कहले हमरे कर बीच में कि हम जे राजा रही और हम जे दबाव में काम करत रही और हम फिर से जे है हम 10 पाड़ा कर राजा होई के 10 पाड़ा ले और समाज ले जे उतना दिन जे समय दे और काम कर ली और उकरो से बेहतर अब आज हम जे है काम करे कर प्रयास करब और जे भी हमा से भूल चूक होई रहे, उके तोहरे माफ करा और हम इकर में नया जान देवे कर काम करब। पाड़ा कर कोई भी गांव में या किसी भी तरह का छोटा या बड़ा समस्या हो, उकर में हम सहभागी बनब और उकर अगुवाई हम करब, लेकिन तोहरे कर साथ सहयोग हमके के चाहिए। और इकर में जितना भी आज हमरे बैठक में आए रही और है, सब जो है मिल बैठ के उकर बात के सुन ली और सबकर सहमति से आज जो है उके फिर से राजा कर नियुक्ति हमरे करत ही और उकर पर जे भी भरोसा आज हमरे करत ही, निश्चित तौर पर हमरे विश्वास करब कि आज कर बाद पाड़ा में किसी भी तरह कर कोई भी समस्या हो, कोई भी बैठक हो, तो वो जो है काम करबे। और हमरे जैसे आज 10 पाड़ा कर जे समिति बने, पूरा समिति कर आदमी उकर हमरे साथ देवे कर काम करब और जितना भी 10 गांव कर पाड़ा प्रेमी उकर साथ देवे कर काम करब। हमरे आज कोई भी अकेले काम नहीं कर सकेला, चाहे वो राजा हो, अध्यक्ष हो, चाहे हम रविंदर दा हो। आज जतरा लगात हैं तो रविंदर दा अकेले नहीं लगाते हैं, सबकर साथ और सहयोग से जे हर कुछ होवेला। तो इके हमरे के समझना है और उके हमरे है आशीर्वाद हम तो देव कि आज कर बाद से और अच्छा से जो है अच्छा हमारे 10 पाढ़ा ले उस समय देवी और अच्छा से अच्छा काम करे करूँ प्रयास करी। और यह विश्वास हमरे सब राखब है नी। आज इतना दिन में तो नहीं मिललक, लेकिन आज वो सामूहिक तौर पर कहलक कि हम बहुत दबाव में रही और अब हम जे भी काम करब उकर में तोहरे के हमार बट से शिकायत नहीं मिली। तो ये चीज़ हमरे के माइंड के चलना है। और हम आज रविंदर दा है, हम दू सब पढ़ा जतरा कर कहे चाहिए कि 10 हमरे कर जे है पढ़ा जतरा बहुत कम समय है और हमर 10 पाढ़ा कर अगुवाई में या 8 पाढ़ा कर अगुवाई में या तो पूर्वी 21 पाढ़ा का अगुवाई में जे 10 पाढ़ा जे जतरा लागेला और इस जतरा के हमरे सब मिल के लगाईला। और इस जतरा के इस बार 3 जून के ऐसा जतरा लगाना है कि आज से शुरुआती दौर पर जो है 59 साल में हमरे का स्वर्गीय करमचंद भगत जतरा जैसन लगात रहे और लाखों कर भीड़ हमार बेड़ों में जुटत रहे, उसी तरह इस 60 साल कर इस जतरा के हमरे के मिलजुल के वैसे लगाना है और हमरे कर पाढ़ा कर एकता के दिखाना है कि हमरे कर पाढ़ा में कितना एक दुखता है। और हमरे कर पाढ़ा कर जतरा के साथ साथ हमरे गांव में जे है, पाढ़ा में जे है, हमरे जे आदिवासी है, मूलवासी है, सदान है, सब मिल के हमरे की जतरा के लगाना है और अच्छा तौर पर लगाना है। चूँकि आज जतरा कर संबंध में ज़्यादा बात हमरे नहीं करत थी, चूँकि आज ये राजा चुनाव कर संबंध में ये बैठक राखल रहे और इकर बैठक अब रविंदर दा जे कहबें या हमर राजा जे कही या हमर समिति जे कही कि हमर 3 जून कर पाढ़ा जतरा ले जतरा लगाए ले, किस दिन हमरे एक पाढ़ा बैठक हमरे करी पाढ़ा पर कर प्रांगण में करब, ये बहुत जल्दी तोहरे के सूचित कर देवल जाए और उस दिन पूरा गांव से अधिक संख्या में तोहरे आवे कर काम करबा। और हम ज़्यादा ना बोलते हुए आज हम चाहब कि इतना दिन कर जे हमरे कर जे गिला सिकवा या जो कहा जे हमरे राजा कर मुंह नहीं देखे पारत रही और आज जे नया राजा कर चुनाव में आ रही, राजा चुनाव के लिए भी नाम पारित कर देवल रहे, कोई बात नहीं है, उके भी दुख नहीं होना चाहिए। अगर आज राजा कर चुनाव नया हो तक भी तो उकरे परिवार उकरे भाई हो तक, लेकिन आज अगर वो है राजा वो है रोहित भाई अपन सब कुछ जो है करे ले तैयार है तो बड़ा खुशी कर बात है। और आज हमार जितना दीदी भाई माए बहन जी यहाँ हैं, हम कहब क्योंकि लोटा में लाइन है तो के फिर से जो है एक यहाँ पर स्वागत करा और उके हमरे फूल माला दे के फिर से आज नया से उके हमरे राजा नियुक्ति कर एक सम्मान देवे कर काम करब। इतने बोल के हम धन्यवाद और जोहार करीले। चलिए अब तोहरे पहले के।